लागल बन त का ना मम्मी जी ले मांगो माई उनको आजकल हाथ सकेत बा बाकी पैसा सब यही में का जाने काने मम्मी जी रहनी कि अभी तक ले आईनी ना आ का उतार चितार भइल बौसन हमारा ये नइखे बुझात हां ए घरी जुग जमाना बारे मेला बाजार घूमे लायक हां जुग जमाना काहे नहीं के बुझाता कि तोहनी ऐसा आदमी मेला कुमार काच बानी जा बियाह शादी हो गेल अब हमनी के पूछी जाइबो करत अरे सुनु कुमार काच के घरी नइखे भाइलू ए घरी ज्यादा जतना टिकाइल बैसनु ओ तने कुल भीड़ लगइले बैसन हमनी के नइखे जा देखत का तना रहुआ हला करी ना एगो त मम्मी जी कहे से लिया ना जाली मम्मी जी के का कही मानल बड़ी तरह हुआ खिसिया जाता नहीं एगो बात अच्छा ई बताओ हमरा के कि माई के बात मनबे कि हमार बा रहू माना वो आखिर वो घर परिवार के ना है उनकर बात ना मानल जी आखिर पखिर करत तारू काहे हमरा के बासी में मनबू आ माई के टटका में मनबू आज आगे के घर बाड़ी तो का करी हम काहे मरद जवन बात कहत त पेपर ना घूमबे त ना होई दीदी ओदी सब कोई न जाता कोनो अकेले जाता नहीं हां त जो तोरो शौक लागल बा कि तनी हम हमारे भी 5 गो फूटी कौड़ी नहीं खे 500 रुपए ढेर कह देले आज साल भर में एक खाली देबाई कि बताबो रो कैसे कैसे करत रही ना हां त साल भर में एक खाली जगह अपन दिहल जाला कि कहताऊ माने घुर गनौर में दे दिहल जाला नहीं हर कहते जाए के तो ओसे ही कहते कि ओइजा का करे जेबे हम मेला हो जाता नहीं छन भर खाती आई के बा तो फिर वो फुलैले बानी बुझाता मुंह फुलाई ना हम कौन काम बारे कौन काम बुए घरी जुग जमाना बुए मेला बाजार घूमे लायक हां मेला बाजार में तो जोन पाँच को दोस्तन के साथे जाई ना पिए दरुया तो उ कुल ठीक रहेला हां उ ठीक ह देवी देवता तर आदमी जाता त उ खराब देवी देवता घर हूं मुड़ी पटक देवे देवी माई के नु त खुश हो जी हां तो हनी ऐसा आदमी तो देख के कुल देवी देवता भाग दी हन कार वे तू करी ना जो जोन तोरा मन कर दे तवन कर मम्मी जी ले पूछली माई त खूब हो गेल बे माई चल चल चली चल जा निकल ले चपल के ने बा घरा में रहो काहे रे छै तीन 500 रुपया तोरे के खोजत रहनी हूं दे अच्छा ई बताओ कि कौन जरूर भाड़ा भखले भाई ए रे त काहे करर कइले बा बेचा तोरा पर जाता नहीं जता माने भाड़ा नहीं सुन पुखले कि सबके के उतारे ले जाता ई सब कहता नहीं कि न जा एकरा का घर के बैठ एकर बाप के पहले घुमाई ना देलन हमरा के अब उम्र हमर भइल तनी घूमे फिराए के आ पतहन के घुमाए हां त हम बापे के अपना लइका हनी बात बुझाता नु चल भाषण ना ढिल चला चली तोरा का की जे कहत आ जो बहेगा बांध खा दिक्कत बा हमरा कैसे से रहो बोली ना बुझला की मन भाग जाई मौगी तोरा के मरदा के मौगी भागत है अरे असल के मेहरानू के का जानल बारे हां शासन में ढेर भागे के रहित नु त भागो रहती पहले ही अब का भागो अभियो भाग मम्मी जी मुंह खोलवावत रहन एथी पहनला का पहन काजर कइलू हु तो आप कह दे का कोइले बानी काजर जर कला आथी कला मेहंदी छला पहनला अब बात छोड़ी ना अब छोड़ झंझन अब पहला खाली पहले बानी सब पेनला सब पेनला जाताड़ू जयमाल पे का दिक्कत बा ए नाती तू का जानब ना हम का जानी का जानब हो ना भेड़ का जानी पूरा के मर हां अपना बाप जानल ना बेटा जानल ना तू ही आदि के सवाद जानो चलो चली इनके फेरा मेरा हम लोग का बना दे जाता नहीं तरना कर दी जो जो तब बाद में हमारे से मिली है पूछी है क्या करबे हाथ लगा देबे तनी के मेरा पतो के त जान जाइए दे 500 रुपया चिचा अरे काहे बिगड़ले वैसे हमारा बुझात नहीं है काहे ती बिगड़ले भाई अब तोरा की बिगड़ लेबे हां तो कि मेला बाजार दे दुर्गा जी के दर्शन कर देते लुगा चढ़ा देते जा तब बिगाड़ता नहीं हम दे 500 रुपया 5 रुपया नहीं ना देबे ना ना देबे नहीं खे ना देबो सन ना देम जा तोनी के मालिक का बा नहीं खे हमन के मलकाओ काल 4 रुपया चतनी हम 4 रुपया चाहे गेहूं बेच 1 रुपया ना मिली आई बुढ़िया सब लकइले बिया ना तई मेहरानू हमारे से भागतिया जाती है एक वाली कहला ये कहां जीत पर चली चला पर सो रह गई बिल्कुल तैयार हो गल बन जा हमरा ही में लेट हो जाला पता नहीं कैसे चल जल्दी जल्दी पहन लेही दीदी तैयार होगी निका लगा कि हो गई है आ गोड़ रंग तनी आवा तनी हो का नहीं आवा हम तैयार हो गई बस पहला पहन के आवा तनी आज क्या होय नवरसरी ह बर्थडे ह बाक जी आ बड़ा टाइम ध्यान लगल जातन मेला घूमे मेला घूमे के कहला मम्मी जी कहीं कौड़ी के कही मम्मी जी कहली मेला घूमे खातिर हां मेला घूमे वाला जमाना बा की का कहतन जी
बॉम्बे है दिल्ली लड़की है। भाई के मेहरारू न जाने से मेला घूमे। अच्छा मैं लड़की फैकी मेहरारू से मेला चलता और आदमी से मेला लिखे चलता तो आदमी से चलत जरूरत चल इरा का माना कइल बनी। हमारा लिखे जाए के ना तारा जाए के भाई तू खोला पहनाई तो नहीं के पहनाई मेला जाए खातिर हम ना पहिराई। अच्छा पहनाई पहले पहनाई। मेला लिखे जाए के ठीक ना। अच्छा पहनाई रे बहुत जाने नहीं एक दिन तो लिया नहीं के जाए के मम्मी जी लिया ये तनी। अरे हे जी कोशिश में भाई की पहिरा दी तारा के कोनो साल लेट करती ना और जान से कि नहीं पहनी तो जाए नहीं ओकरा के लेट हो तो जाए नहीं। कहीं लिखे जाए के तो कहतो लेट कर तारी के हम करत ना। अरे राउरा तो बुझा जनत नहीं के लगाए के कहां से लगाओ तनी कहां। अरे तुम पायल पहिरे ले बनी को सोनार हई सोनार नहीं की तो है जी देखी। हां यही से कहती कि सीखी अक्का ए कने वना जीबू का हो रात हो जी तब जेबू बस मम्मी दीदी जी हो गई खाली पहले ए बाबू जी लिट्टी चोखा आटा मार के रख देले बनी लिट्टी चोखा लगा ले रउआ देवर जी आ पापा जी मिलके कौना दुख है कवना दुख है। लिट्टी चोखा कुल काहे अरे मेहरारू चौवा हो जाए आवे में तनी रात बिरात हो जाए त खाना थाकला हर आदमी है त हां जी लिट्टी चोखा लगा ले भंडा आलू कुल धो धा के रख देले बनी। तो मैंने सब जनी मेला जाता है साथ में। हां सब मेहरारू जाते आज मेहरारू पार्टी के आथा खाना बहुत- खाने। हां बड़ी नीक लागता। बहुत खुश बाड़ू जाए। त काहे खुश रह के सास उसन मिलल बड़ी हमनी के हाँ, घुमाए अच्छा घुमाए। अच्छा अच्छा माई कहल है हाँ। उहे चढ़ा के रखले दिया। अच्छा बुढ़िया बिगाड़ के रखती है घर के ना। ए मझिलो मतलब मम्मी जी हमनी के लिया ये तनी तो चढ़ा के रखले हई। और जातना न बुला कनबुला बानू कुल खोल के घरे धर जाई के नहीं हां उठा कहां उठा उठा अरे नहीं खे जाके मेहरारू मेला का सुनलू। मेला ए, घूमे वाला मम्मी जमाना जी। नहीं थे। मम्मी जी का हो है सब पुत्र के अपन देखी। ए भौजी लफुआ तना घुमत औसन नु अच्छा, ली ना बेटा आना हुआ। गाना पहले भौजी नु पहिरले ओढ़ल आदमी देखे ना मेला बाजार में। बात मानो मेला बाजार हो कोनो उजा कलेवा पानी खुए जात देखे खतनी है देखा तनी कहतनी लेके जाके मझलो कहां आओ तई दीदी आ जल्दी आवा ऐसे ले कैसे एथु लेखा चलत कहां मेला देख मेला जाते हैं तो तोरा जाए के बाद तू जो है हनी कहां लेके जाता रही। कपार में देता नहीं चला जाओ हाला कर दो। अरे मैं ना सुना दे का सुनी कोई के बात ना सुन का सुनी मेरा का जरूरी बात हाँ। ठीक बात तू जो है नहीं के छोड़ दे काहे के छोड़ दी चले जाओ। लिट्टी चोखा लगा जाई के ना घूमे बसन तो हमू ना घुमाई माने मेला माने घर बिगाड़ा तड़े की बनावो तड़े बनाओ तनी हैं बनाओ तनी बनाओ तड़े नु हाँ। चला के ठीक बा जीवन भर तोरे करे के बजा तक जी ही अच्छा ना धमकी दियो आज के बाद बॉम्बे के खा ले जाना हम खाई तू पास रहा का टेंशन ना खाई उपास बाबू खा ले। बाबू सोना पैसा ना होई गांव में घर है कोनो बॉम्बे के ना हई हम बाबू सोना कहतड़ी माई हमर घर बिगाड़ के रख देलक ना तो आज कहती मैं जाए के कल कहीं लुधियाना जाए के तो भेजी हेते हमारा बस के बात नहीं खे धान काटे वाला आदमी तनी हमको टेम्पू कह देते तनी नी जरा पहुंचा अरे बात टेम्पू जो ना करबे ना पैसा जसो जो मत एक बेटा ना कर। चली जी मम्मी चली। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे दिस लाइक शेयर कमेंट करते रहे। बाय बाय। इतना महंगा जिलेबी कोइले बावसन कहनी के आधा किलो जाता जब मेला तो ले ले है जा नतिया ठग ठाक के कैसन पुआ लेखा जिलेबी दे देले रहलसन। आयो अब हमरा सपरत नहीं के मेला बाजार गोइल का करनी ना तो हम जवान रही तो जाता होत रही और मनो ना करेला हो मई के अच्छा छोटा का हाँ बोल कहनी गए बच्चे बांध दे सांझ होता सब बांध देनी गाय के चला के अब पकते मंगा दी है ए तू चोकर मंगा दिया खरी खत्म हो गई बा ए रे वो दिन में चोकरवा के तो ओरा गोइल दिन में 3 किलो 4 किलो खाती है ना खाई 4 किलो दूध कहाँ से दी तो हिसाबे से चलाओ सम करसन अभी ना हिसाब से करबू तो दूधवा कम कर दी 500 रुपए दरिया दरा दे तनी रुकसन तन की गहूं में बहुए आ कोटवा में से जो नहीं गहूं तो तन को अब के लिए वाला दब बा तो सोचा करे दरिया दरवा दी डरवा देते कहने की 500 रुपए देते कहाँ से 500 रुपया दिए का करबे पैसा दे ना लिया जाए को मेल है के करा के लिए जे अरे मौगी जाती है पागलाइल का बाड़े ते तो का हो गले में मने ई नया नहर कनिया एल बिया मेला जाई ये में कौन शिकायत के बात चंदन में सब कुछ तो नए बा तो का हो गई ई बता कि मने दुनिया कान कटाई तो हमू कान कटाई बो अरे भाई कोहतिया मन बा ना कनिया बहुरिया ना जैसन मेला इनका में का हो गई माने मेला में काहे ना भर गांव जवार के आदमी टूटल जाला लाइन लगा रहला कुल मरद के एके में आ जाई मेला देखे सासाराम लिया के जाता
ते मन बहुत सहकावत है ओकर जले आ बहेंगवा निकल जी कनी अनु त मुंह बावत रह जाई। अरे साथ ही हम तो बहेंगा कैसे निकल जी माई, एक दिन या 2 घंटा के बतिए पर तो दिक्कत का में हमारा साथे जाती है कि दूसरा साथे जात नहीं खे। हम नहीं के जानते का करबे ना करबे, हमरा भी पैसा नहीं के तूनी के सब अपने मन के बसन आज ले बड़की के ना भेजनी होसन हो गेल त आई अभी जाई मेला ना लहबार लगावत हो। क्या बनी जी हां ए जे बढ़िया वो चली तैयार हो पगला का बोल पे रे अच्छा तो कहां हो अब हम का बताई। अच्छा तुम बैठ माई के तनी गोड़ लगल जाए से पहले गोड़ लगा तनी मम्मी जी माई सना की दे 500 रुपया दे दे। अच्छा का हो जी हालत वजह से कुछ होके वाला बा। अरे फूटी कौड़ी नहीं खे देख माई अपने मन से लिया के जाता तो जो हमरा बोला ही के नहीं हमारा खे। भी पैसा नहीं खे माई दे। हमारा भी कहते मैंने कि 10 नहीं की नहीं खे। आहो कनिया तार माई बाबू लूर बुद्धि ना सिखावेला आए मेला बाजार मैंने गांव में दोंगा जाकर ससुरा मेला देखे दिलेला। अबे बताई मम्मी जी अभी नहीं घूमे वाला उम्र बता अब का बुढ़ा जाए जी लड़की लड़का हो जाए तो कैसे जा पावे जी। हां बहुत तारा आवत हुए लड़की लड़का हो जैसन त मैंने का सोचे तो कैल में त आज आते त मकौड़ा मारी पूरा जिला जवर रहे तुम कोनो बात नहीं के मम्मी नहीं हम ऐसा नहीं बात बा जा कही आई झबरा में खोल नहीं के देख मिला। अरे माई हम जवान अजय बनी मम्मी जी हमहू जाई देवर जी के संगे तनी हमहू घूमले आई अल्लाह अभी हो आई ले चली अगर भैया तक लिया के गईबे ना कर। अरे तो भौजी काल चली है आज हमनी के जाए तो अब एक ही गोड़िया पर 3 आदमी खाता ना बमाई। अजी हम खाली बनावे खिलावे खातिर गइल बनी घर में सुन बतियन करो का ई छोड़ी हो के अभी 2 दिन के कनी है मेला देखे जा सकत लिया हमें जी 10 बरिस ले बनावत खियावत बनी त ना जाईब। आहो कने जाकर मेला देखे चली सन की जे बुझा। अरे तो काल भौजी चली आज हमनी के जाए तो हम लिया चलो ना लिया जो इनको को लिया जो हां मो चलाऊ जा संकुल हमरो के दे दे हां गाड़िया पर बैठो पाइना दीदी जी एक तो दाल भात बड़ा तो सब अर्थी बाबू कने हां जाए ना हम नहीं के जान मम्मी जी हमके लिया के जाइए तू जा। ए भौजी दाल भात में मुसर चंद ठीक ना लगे अपन मेहर लेके जो पैसा नहीं हमरा भी चलाओ तू लुगा पे हम तरह घुमा ले चलो ना मम्मी जी। हां चलो ई लुगा निक नहीं के देखी त चटकार लगत है नानी मन हरियर लुगा पहना कच्चा कच्चा चाहे पियर भाई ठीक है बाटे जा तो के ना दे दुलाते बड़ा निमन काम करता तरह रोकड़ा देता नहीं लास्ट में कहत दे दे हल्का शर्म बा आदमी पे बैठल बाड़ी मुंह भाकर भीतर के चली जी उहे ना मम्मी जी 3 बरिस त हमके दुआरियो ना झाके देले रही आजकल के वो जुग जमाना हो गइल बटे लेके जा वो दियर पहले देखा के जा जुग जमाना रहे का मम्मी जी। सुना खाए के पानी कल सब चकरा चल तोहर को घुमा ले जब बाहर लागू तो बढ़िया से लाग लास्ट में कहत देबे ना नहीं के जो भागे जल्दी का मांगत थी भीख मंगाने कबे के बतिया रेट लेवानी मम्मी जी निकालत नहीं की आ रो इतना दिन से कमाता नहीं तो क्या करे के देते नहीं एनी नहीं के न देत रहनी हां आज रो नहीं के पैसे तो मांगत नहीं तो नहीं की मम्मी जी दे देर ना बोलो हां मनी के आज तक लेकर कमाई देखबे ना कोई जाई 2 दिन के तू आइल बो कमाएगी ने हमरा लइका के कमाई मम्मी जी नहीं की गिनत का इतना दिन ले के सबके कमा कमा के देत रहना एक बार बाहर जात रहना तो 2 साल पावत रहना 3 साल पावत रहना। अच्छा तू आई रहो देखे खातिर ना हैं ई सब इहां के बतौले बानी सब इहां के बतौले बानी। हां काल तोरा बाप के बोलावत तनी तू जो मेला घूम ले चली जी हमरा कले पैसा चिंता मत करिए आई सब सैला के पढ़ल भी आई भाई गोल लगा भागे जले लतिया ना लायक चलिए गोल लगा इहे के कहत रही बड़ा हमनी के देखत रही सूट नहीं के पहिरे के त नाइटी नहीं के पहिरे के। अब तू को चीज बैठ के सुटू का झर ले बहु चलक पता चला नहीं के देख तू घर लिट्टी लगावो जय दी हम काल जाई कटहर जाइए जब जाता काल है काहे कल भसान होते न त कल जाई बाप रे बाप ऐसे घर बिगड़ेला हो हमार घर बिगाड़ गइल कौन बाप कटनी हमार घर में आ गया कोली लगा देली सन हमरा बुझाते नहीं के सब लहबार लागल बा कैसे कोई कैसे अपन लागल लेना बिगाड़ी त कोई दूसरा कोई बिगाड़ दे नहीं के तोरो के देखा तनी घर छत पर से खूब लीला शिकायत होता है गहूम पसरा जाता तो अच्छा एक दिन हमारा मुंड घूमे तो जा बताई रानी सब नु तूर लेता ऐसा नहीं देखे आवता है। अरे खाए वाला चीज हो एगो आदमी तुरिये ले लन तब ओकनी के बेटा भातार खइबू तो का करी बताई ना अपना खातिर ना आदमी रोपता कि दूसरा खातिर रोपता चुपचाप रह खातना मर मर के खाद अभी पानी तारा आदमी पता देता नहीं थे, आ सबके- खाए वाला दूसरे कोई बउए एमे सबके हिसाब हुए
चिड़िया के बा, जानवर के बा, पंछी के बा, फुलुआ के बा, फतिका के बा, आदमी के बा। चिड़िया आवत ऐसन तुरे रहुआ तो गजबे बात बतियावे लगी ना। पेट हवे भरतूर खिले जीवे एथी दुकान करे के बा। तो बुढ़ाता तो तुरी ना जी। हो ते बुढ़ाता दूसरे कोई तो। लेके चल जाता तुर फर के आई। घरे चल जाके बा रोपल बा केहू तुर लेलस तो घट जाई का? ना घोट नहीं खे जात। मन करता कुल उजार के एबरा मुरई रोप दी हम। काहे खातिर रोपम? बाजले फरत तले फरत ना फरी त अपन बा उजाड़ ठीक लागता, ठीक नहीं लागत रे हई सब्जी। तो काहे नहीं खिलेवत रोज पनीर है? अंगूर रोप दी का? कार वो दिमाग में चलत रहेला। खेती बाड़ी छोड़ी जाई बाहर, खेती कइले में कुछ फायदा बा हो चुपचाप ना। पड़ो, तोरा भी पता नहीं के चलत रूप अपरिय गहन में मन करता नु हम जीरा मरीच रोपते हैं 1 बीघा में। आगल कोई का ट्रक लदाई। अच्छा के दो ता आवतार ट्रक ला। अरे तो कम से कम जीरा मरीच घर बाजार के ना। पहले हमार बात सुन। घर बाजार के चिंता में तू छोड़ी जे होई त होई आतना जौन खेतिया में लगावत है जनु बाहरवा चल जाई आ उतना पैसा के गहुआ चौरा साग सब्जी सब आ जाई। ये अच्छा बात ये हो हमरा जाई। के एगो बात बताओ कि तोर पेट भरता कि ना? कुछ के कमी बा? तो पेटे भरला ले हो जाई। आगे दिन का आदमी ना सोची। आंगा दिन आई तब नु कोनो जानल बा काले सुतबे आ जगबे ही ना करबे तो आंगा दिन आ जाई। ये त मनावत नहीं, ये मनावत नहीं चुपचाप पड़ो कि बहरियो के झगड़ा करे लागली। एबर बना सूरन के तकारी। और बहुत चटकार लागत रहे थी खाए में। हमार मन करत रहे ना कि पैक को करवा के दिया दे दीदी, लेकिन वहां जाने के रहनी देख के ना हमार मन ना कइला सके पैक करवाई। का ए भौजी? ओ दादा ए भौजी का हो? मेनुवे से पुतिया तोरे बुआरे कबो जाए के सासाराम छोला खा के आवो। हां दीदी जी, अतना बढ़िया बनता नु। आ हई त खुद को ए बाबूआ हमारा मेहरानू कैसन लोला नहीं थे कि छोला पे कूदेले बात बुझाता नु। अब काऊ घूमी तू घुमावा। बोला तो बाटे भैया जी, लेकिन खियावत नहीं थी दीदी जी के ऐसे कुछ ना ना हमारा जरूरत है कि हमनी के संस्कारी घर के हइया, संस्कारी हमनी के ससुर हन। ठीक है ना? तोरे जैसा ना हमनी के बिहाया घर कहीं जा ना भौजी। उ त बतिये से पता बात- चल जाता। बात देखो। हमनियो के एगो उतारा रहेंगे ठीक बानू कि आज तक ले कभी हमर मोरा देने ओने छेछड़ा लेखा ना घुमैलन। तो हम कहां से चला पना मेहरू घुमाओ तनी। अब घुमावे खातिर गुर्दे ना पैसा चाहिए। नहीं थे। हां ठीक कहता आ तना रहित रहो खाए के पैसा ठीक तक ना 4 नहाए के व्हीलर तड़के खरीद के बबुआ। जाईती। हैं? बबुआ ठीक कहता खाए के ठीक ना नहाए के तड़के तार माई 1000 रुपया जानता खाए खातिर ले गेल हई। तो जना के मेला घूमे खातिर हो पतिया। माई हमरा के पैसा ना देला। तो 20 चाहना तो रउआ घरवा में औरी कोई आदमी बाकी रहुए एगो बानी। 1000 दे के का आसान क देनी ये जा, देले हमनी बा। के देनी जा। का तेरा फुटर फुटर जबान लड़ावत है जी आई। ए तो तारा ले पढ़ल लिखल लिया ई बीएड कइले बिया आ तू चौथा पांचवा हो। खेले लागत डरा दे बबुआ जा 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 भैया जा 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 तू ही पंडाल संडाल घुमावा हमारे मेहरानू के पंडाल नहीं के घुमावे के। कोई ना तो कब हमनी के साथ उनजी के चाट इतना टेस्टी लागता ना। अब भैया का बताई रखे। भैया के दासा 300 के पैंट कुर्ता पर जीवन पार हो जाई। ए बबुआ ई दहिया जानते रे ई हरम दहिया खोर के सतुआ खाए है। के आदत नहीं है ना हमनी के कि हमनी से तो दुनिया जियता दूसरा के घर चलता पैसा ले काहे ना ले। जियते ए चली बा। जी अरे चल में काम कर। जियते सूरन बा। के कुकुर के मुंहे लगबे रे। अच्छा के बोले जाता? सुअर कुकुर कुल सूरन सूरन और हने चली हरा दिया कोड दी तनी सा। नहीं बोलत आ व्यापारी हरदिए कोड के हम तोरा किन दे तनी आओ। ऊपर आता ना गोटिया पटीदार के चरावे खातिर काफी बा। हां ई तो बात ठीक कनिया जी। देख खाली करत रहता नहीं हमनी के। सुना एक बार फिर से कॉल चाहता नहीं आई लव यू। आई लव यू टू। चला यानी के का बताइए तना हमारा दीदी। उ आइल बे 4 दिन के तो ओकरा के आज मिले जाके घुमावत ना। एगो हम आइल बनी आता ना दिल ने हमरे के कहीं जाए के लगन ना के लभाग ना होखेला। हमें घर के नौकरानी आइल बनी। ना हो नौकरानी कहे के बड़ो धर ठीक कर तन के चोखा पका दी है कर के। अब कहनी कि कबे तरह के कहनी खाए करे के अभी ले टीम टाम गढ़ा कहां है उ 4 दिन के आइल बे तो भतार लेके गइल मेला देखे। हमर हम ही खाना बने खाली। ना तब तोहरो देखा तनी रंग रूप बदला हुए हमरो देखी जी बुझाता। मम्मी जी ना रहली तो सबूर संतोष रहला ठीक नु। अब संतोष नहीं क्या होखत। तो सुना ना ए आदमी के जीव ना जी। एथी कर जा कन्या का बने के बउए लुगा खोल द जा फुल पैंट कुर्ता पहन ल जा आ बुढ़ो के धोतिया पहन ल जा चल जा मुरेठा बांध के चल जा। वो जीगा त मार चाम चुम कइली कि जल्द जल्दी तैयार होके लेके चलते इधर के मेला दिखावे। आ फिर कहतनी नहीं हम वही तर कहनी। अपने कहतो कि आज ना जिन भात सान के जाइबे
हमके खाना बनाए खातिर रखले हई। तो का करबू जा कलम का चले बोलो एगो ऊ ऐसन हम निकल गु तो तोहर देखा देखी गोड़ बढ़ता का उ जाके मार चटकार खात हुई जुलवा पर चढ़त हुई। एगो हम बानी के जी का बना के खियाई आ ये सुखल खाई। माने तारा आँखी के नजर के पानी एकदम एठी गिरल जाता कब जाके हम नजर मारे थी ना देखी जी हमार उकुल सोचना ठीक नु काम ची दुआरे डाल के बना दी रोटी तू जब आगे में पका के हमरा के चटनी पीस लहसुन मरचा डाल के बाप रे मेला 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 के आग लागो देह में देह रगड़े जते सन मेला देखे जते सन आजकल के बिटिया रवा तो खूब जानता नी। तो का करता सन आए बतावो है छोटकी के चलते बड़ा क्यों के मन बिगड़ल चल जाता हुए है आ ना आज हमरा ले बेबुझा के गोई रही त आज है ना के धुन के कब हमरा से ना बतियावत रहे आ तन कैसे हिचका करती है कि हमू जइती एथी करती ए बड़को का हो एथी तनी चपलवा द त तनी आई तनी गइया बछे देने जा घर में हट हट हमरा आखी के सोचा लटा सन ए लटा सन दोनों गइया घुस दे अपन मुंह मरा बैठ के गाय के कहे गोतबे हुनका के पहले सेव जाके जिलेबी का हो आंख सेक लेलू पेट के पानी पच गइल ढात लेलू छोला अथी नहीं स्पॉन्ज दूध लाई आग लागो तारा स्पंज में जिलेबी ले ले मम्मी जी खा ली। हम किनावा खा काल बोलावा तनी बाबू के तारा उहे जिलेबिया दे दिह और रहन देवे के बा हमरो हमें बाबूजी आके का करी हम आ के करियन हुए कि बेटी नजारे मारे कोई रहे कौने दोंगे तो जाए दे का हो गइल नतिया मार के चप्पल तो मुंह खराब कर दे भाग लता जनी अरे तो उमर बात तनी घूम लेनी जा अंधा तो चटिया करके तनी बने रस ठहरी ली एकरा में निकाल के दे दे खाली हम आई जल्दी बगल में पहले रहू जिंदगी भर आय हो आय मौकी के गम नहीं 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 कोले बाबा ओकरा के माई कही हो ओकरा के तूरा खाती लाई चुपे खाली ले स्पॉन्ज मिठाई बा जिलेबी बा अब दे बड़की के रोटी गावती है वो नहीं की बोलता तू दे दी हम हटाइबे के फेंकी तोरा मुंह पे चाय दे पंजा के विटामिन तोरा खाती तर गुले मौकी के ले जाके दिखाइल भर गांव के माई को परहट से वो बच गई तू कह दिए कि हमरा आंखी के सोझे ना आई न तो जान जाइए तू निकाल दी हम जाते छानी उन्हें कुल गोते तोरा भई एगो काम न तो करते तोरा काल का करब हम अरे भाई मेला घूमे खाती काहे ना तू तोर मन से हकी को धरा माई माई रे क्या कहीं साला आदमी अतना असमंजस में पड़ जाला नु मेहरारू के बात ना सुनती त रात दिन जब जेती तब भूरी एकर बात ना सुनब त बहरी निकलब त ई हुरी अब पता ना केने केने से भूराई रेडियो फेंक देलस मां मनलस नमस्कार प्रणाम हम बनी किरण सिंह हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहो बाय बाय। ए कन्या जल्दी जल्दी तैयार हो जाओ फट से काल साल से धरल जा गीत तो गावल जाओ मैया जे उतारेली बाग में कैसे आवसु ए नगर बिचावा कैसे आवसु ए नगर बिचावा पेन्हना ए मम्मी जी कन्या की सुखा जी तब चौका पूरे के हाँ तब किसी अथी हो आ कालासा तो हमनी के परंपरा बाटे लोटा में धरे के तो लोटा में भराई ना तो कालसा मंगला है नहीं कुमारिनिया ना लेली है आ ना हम जा पानी ठेहुना के दर्द से वान गावे तो का करे के पितरो के लोटवा सुधे ह गाई जी मम्मी मैया जे उतारली बाग में कैसे आवसु ए नगर बिचावा कैसे आवसु ए नगर बिचावा खाना जितेंद्र सिंह पियरिया मैया चढ़ के आवस हो ए नगर बिचावा मैया उतरसु हो ए नगर बिचावा लेवना विकास बाबू डोलिया मैया चढ़ के आवस हो ए नगर बिचावा मैया चढ़ के आवस हो मम्मी जी का
लागेला पोतेली पे ए नागर पानी ना मम्मी जी आय, कि हेजा से लेके दुआरी तक हम पाँव रखे वाला मैया जी के बनाई का ई कुल काहे के बनाई बुझा का जी एहू में नया पुराना नियम होखेला अच्छा तब ना मन बनावल जाला हम मने की है मने ना बनावत रहनी आज जब वैसे नहीं। नाही जैसे जी का नमी पूजाई ना तो हे जी का दुआरी तक ऐसे से गोल गोल बनी। देखनिया बढ़निया बुढ़िया घरे बनाइले वैसन कर पतो ही मैया जी आ जाई हन हाँ, एने हाँ। ओने ना भटकी हन देखनी हां बनल डायरेक्ट बहु। जी आ जी हन अच्छा तो विचार में तो बना ला जा चौका कने में रेडी होती है अच्छा ओकरो के देख ल हम्म पूरी पाक गइले हाँ पुड़िया पागल ही जे तैयारिया करी तनी मनी भर के अथु करे के बाटे क के का करबू हो टोला महला निक रही तो बढ़िया से और थी तो झगड़ा झुगड़ी क के तो कपार फाड़ लेला तो गोतिया दिया तो का हाँ और मन कोनो होगा गीतियो गावे में हमनी के लाजे लागत का बेटा गुलई हमरा से हाँ। एक माई कहते हमनी के नाम नहीं के पूछत तो कोनी काहे आ तो जानते बक झगड़ा झुगड़ी अजी तो झगड़ा लड़ाई होखला तो नमी छोड़ देबे ना आई आदमी के हाँ? हो साल के ही तरी उहे नु कनी झगड़ा लड़ाई अपना जगह पे बा मैया जी के पूजा अपना जगह पे बाटे आय का को ये बुलबुल इस तो बड़ा कत नहीं क्यों हाँ सही कहता जी बड़ा कत होला देते ते बिसे हो कनी चली ठीक है बाटे कल तवा धरे के जून हो जाई रुका बजे आवतानी रंगावा कबे के खोजत रही हो हां तनी रंग जल्दी रंग ना तो मम्मी खिसी आए लागम कल तवा लेके आवत हो का देखता आई छोटको के कहले हैं ई चौका पूरे खातिर कौनी हो तो कहत ना कि बड़की दीदी के बोल दी तब से हम बाहर ओर झाड़तानी ए छोटको टाइम निकाल के केहू तेरे पूरा चौकवा हो अच्छा दीदी ठीक बा। हम आती तो फूल बनावतनी अरे वो कही करने आवा के अरे होत नहीं का हो भौजी दाई से रंग दीजी के भीतर रंग जनते बानी के बिना हाथ गोले रंगले आदमी अथु करिहन त कलर नीक देले बानी कि ना देखो ये से दीदी है चाचा से धइले रहतनी औरी गाड़ी हम कहाँ गराता भौजी छोड़ दी लिए रंग कैसे रंगाई ऐसे हाथा लगाई दी मां देखो तो अब ठीक बा उधर कर हाथ हवा बिछुआता द मैया के चुवेला हो पसीना मैया के चुवेला हो पसीना गोरे गाल से आए है साल का गोरे गीत गाता ए छोटको हाँ, चलो, दीदी। ये चौका पूरा तक मुझे गीत गावे के मुझे ओई जे हां चलाओ। ना तो का कोई आसान ई का करे लागे नजर न काजर लगाऊ रे मालिन लागी नजर न काजर लगाऊ रे मालिन रची रची हमरा माई के सजाऊ रे मालिन रची रची ए हमरा छोटको कहां रखले हो का चीज हई रंगनिया ओइ जे तो रखले नहीं पलंगिया पे ना मिलल ह नहीं के ड्रेसिंग पे हुई एहू में बा दीदी गाड़ी ना ना हो खत्म बा ये दीदी गोर अपने के कर मुंह छोट बा रुके से निकाल देता गावा गावा हो कने सपा पर गीत गावा त कहियो तन गुंगा फर नया नया दू गो कनिया बाईसा ना गीत गावते नहीं खिसन गावा दो हम कहीं खोल कहीं गावा छोटी मोटी सितारी मैया साचरे के ढारल हो अन करेली हलीना मैया करेली सिंगारवा हो अन करेली हलीना मैया करेली सिंगारवा हो अन करेली हलीना घोड़वा चढ़ल आइले भैरनाथ भैया बहिनी कहार चललू ना आता ना कई के सिंगारवा बहिनी कहार चललू। अरे हमारे एकदम में भोर पड़ गई बाटे हो कुल लाले रंग से नूरबा लाले रंग चुनरिया हो कि लाले रंग हना मैया के लाले रंग
ऐसे बनाओ तो बनाओ दुआरी पर जाए। अच्छा दीदी ठीक है बेटे। एगो गोल हेजी का बनाओ, हेजी का गोल बनाओ तो तनी ऐसे पाव रखे वाला बना देता नहीं। दियारी बना दी का दीदी? बना दो कुछ तनी नीके लागी। दवाजी तारा गोड़वा रंग दी रंग वाली की चमक चलो वाली रउआ घूमत रहता तो हम का करी बताई। चमक चलो रंग के तैयार बाड़ी। आ चुररिया को दुनू निकले हो ना हमारा अपन निकाल देले बनी। और कोई गांव घर में जाई ना ना हो काला तारा खाता तक गाँव घर के आई ना कोई को पूजा बूढ़ी मन्नत कह देले वाली की छाती पर काला सारा कब हम कहतनी ए बूढ़ी हे तना बताई होइसन जीव बाटे आज दवाई बीरो खातनी छाती पर काला सा 9 दिन रखल कम बात बाटे हो। आय ठीक बा दीदी आओ तनी तनी रख के उ कहत हम रखबे करब। ए बबुआ क्या हो चल ना ठोरा पापा में से जलवा भर के लेवल जाओ। अरे अब कला सवा धो के बैठी हम अब सूती। अपने मियाज में पसंद भइल होता। मियाज कैसन तो भइल आवता लेकिन 9 दिन तू भूखे खातिर तैयार हो त जी। का हो भोरा में दवाई खा लेल बीपी वाला। आज न खोइले बारे बाकी 8 दिन 7 दिन का खोइले। जा दे माता रानी कुल ठीक कर दी उनके में कुल शक्ति बउए उ सब रोग दुखारे ली। शक्ति तो उनकरा में बा लेकिन उ ई निखी कहत नु कि रोगी जोगी आदमी के भूखे के हो। अब भाड़ा कह देले बानी त कैसे ना माने मुंह कर जाई बता तोरे के आगा के खाए दे के निकाल नी तो तोरा कैसन लगी। उ आगा के खाए हो उ निखी जानत कि भूखी तो मर जाई। अरे अगला साल देखो ले मत भूख कैसे तो करत है कोनो बतिया के बात नहीं कस बुझत। तोरे खातिर कहत नहीं कैसे नहीं करत जान तड़े तू बीमार होकबे नु तो तू ही ना बीमार होकबे आधा घर के तू परेशान कर देबे। अच्छा चल बात मत एथी कर आ कनी के गौर चुनरी ले के एथी कर दी मैंने कनवा के दे दिए पहन लिया सन उ तो पहिर लिया सब होनी के दे दे लेकिन ते मान मई करे बचिया नहा ले सन। हम नहा लेनी आ देख मैं कहत रहनी ना कि तू 9 दिन बूढ़ होके भूखा ताली तो हमहू तो जवान होके भूख सकी ना। मारा मुंह फट जाई सब जन भूख बकरे त खाए पानी के करे रे। कहती है जब तू रोगी जोगी या बूढ़ होके भूख सकत है तो उ काहे के भूख तो हम भाड़ा कइले बन देश से भूखा तनी अब एकर कौन काम बा बिसारा उम्र बाकी है एकर। तो का होगा तू तो बूढ़ा गेल तोरा के मना करत कि मत भूख रह तो भूखा ताली बोलबे ते जाके नया फराक पहन ये पहन के घुमत है। नया फराक नहीं पहन जो भूखा तबे पहन। ए बबुआ का त कोनी हां कोनी ने कहो वो कहत रही भूखे के रे लथेर भूखे माई। हां उनकरा के तो भूख होल जरूरी बा हार्ट के रोगी है उ तो 2 दिन में ऊपर यहां 3 दिन में ऊपर जीबे दोनों मुंह सने के साथ भूख भूखे माना करत ना भैया तो काहे ना मानत भैया के का बुझाता देवता देवी के बारे में पूजा पाठ के बारे में। हमारा नहीं के पूजा पाठ के चल बे चल ठोर बबे त नहीं काहे के एकदम नाथे पलागल बड़े जा दे बबुआ अब नाम भूख कुल त भूख जाए त मोर लागलो सुबह जा दे बाबू हमार देखो कहले बा जैसे माता रानी लोग पार घाट लगा दे से हमरा के जनल कि ना अब हाथ जोड़ा जाए अब मुंह से निकल गल बता करे के बा माई के सब शक्ति बरसावे के एक दिन दवाई ना खालू तो उड़े लगेलू नु हैं आ 9 दिन तैयार बड़ो भूखे खाती। अच्छा आओ चलो लेकिन ना मनबू जा त असो भर में कर लेबे त हमरा के जाए तो भैया अपने मन के करते ना तो छोड़ दो करे दे अब की पारी बीमार पर बिस नु तो अस्पताल मत में ले ले जी, के सीधा शमशाने घाट में लेके जाई। हां जी त हमरा के फूक दे तो का करब? बा जब मन में ना करो तो इहन करम हमरा कुछ ना होई सब समझाइए के भगवान बाद ये कर ये बोलबे करेले मुंह दिया सब फूक दिया आओ गाड़ी लेके आओ मैं नहीं मरबे एकदम ना ना एकदम मर दे लेके गले ये पूजा करे ना हम जाई तोरा के तो मारब दू झपकी जा घर में हम जाई हमरे के जाई डांटे लखली आ मेरे को डांटी हमें ये परेशानी नु कोले भी मर दे लेके ये कने है ले ओढ़ली तो ले लो। हां ओढ़ली रहो। हां तो हम पुराने बनी तो हमरे के पुराने नहीं है ना देबू अपने ना नया दीदी नहीं है ली ना ओढ़ली ना रह जाए ना कोनो बात नहीं। कौन एगो बात लेकिन जान तक अपना देख भी चिले कर हुआ लागे लगनी निकला था ना हाँ। कहानी कि मम्मी जी 9 दिन भूख होतड़ी हमार तो बताओ हमनी के एक दिन भूखल बानी जा दीदी हमरा से ना उ रहो दिनों पर दिन जवान हो खतड़ी हमरा से ना रहो दे दीदी जानते माने नु हमारा अपने कपार दुखाए लगेला। ठीक हो बने उहे न कनी 9 दिन भूखे में हालत खराब हो जी बुझात नहीं के मम्मी जी के हम कहता समझाओ थक गई बुच्चे के पापा समझैला छोटी बुच्ची समझैली सब कोई समझाओ थक गई लेकिन वहाँ कहते नहीं ना हम भूखब के जन कमा जी के मन न बताई तो उ मन से क्या होला भगवान देवी में ई थोड़ी कली तू अपन जान दे के हमर पूजा करी ह उहे न कनी देवी मैं तो सब को ही के है उहे अपन दुख सुखारे ली
मानता नहीं कि भाड़ा अरे भरले काज दिन कुंवर लड़की रहत ऐसा जे पहले से रहत ओकर बात अलग भाई आजकल कोई नहीं के रहते दीदी आजकल नियम फैशन निकालत देखता नहीं ना सब कोई बुढ़ौती में करवा चौथ भूखतली बुढ़ौती में तीज भूखे स्टार्ट कैली बर्थडे मनावतड़ी हाँ। हैप्पी बर्थडे मनावतड़ी तो एनिवर्सरी मनावतड़ी सब ही। बुढ़ौती में कुल नया नया अच्छा, नियम निकालत है हमरा तो एक बुझाते नहीं थे झूठ खान बोल पकड़ जाता पापला ही हो। नहीं दादा भूखला में एगो तो साक्षात एगो दुर्गा जी के रूप धर लेले बली उनका पर दुर्गा जी आ गई हुई हां हाँ, तब का जे 9 दिन भूखेला ओकर सा रखेला ओकर पे आ जाली हाँ। चले दीदी लेके आई ना लोटवा मम्मी जी आओ तनी पनिया गल बनी लेबे छोड़ा पुलवा तो अगरबत्ती लेके आई ना हां सब कुछ लेके आई बला रे माई भोजोरी के कहा देनी का करे लगल सन आ गेली जा घर के लिया देनी मम्मी ली काला सवा की कबे से तुमने के पता कत नहीं किया जा संगरोटा अपन तू ना ले लू हां मम्मी जी के खाली से मुलौता मम्मी जी के हाँ खाली हम लोग भूखल बनी का एते करे के बा गावा जा गीत तो गावा जा चली जी मम्मी जी की तेज कढ़ाई कढ़ाओ बड़को टीकी पहले काला सवा टीकी हो तभी नो सहारा कोयलिया बोलिया बोले हो कमरिए सुन के ना हो तभी नु सारा कोयली बोलिया बोलले हो सब दिए सुनी के ना मैया गाना बहरली हो सब दिए सुनी के ना मैया गाना बहरली हो सब दिए सुनी के ना गाना बहारी मैया दुआरिया घुरावा लवली हो घरी लावाले के ना मैया बहनिया के चलली हो घरी लवले के ना मैया पानिया के चलली हो घरी लावाले गेना घोड़ावा चढ़ाल आइले राजा के बेटा हुआ हो के तिरियाना हाथवा ए हारो बढ़ई हो तनिया तिरियाना हाथवा ए हारो बढ़ाई तू हो तनिया तिरियाना मोती जानी हरा जावा मालिनी बिटुइया हो कि हमारे तक लेना राई माती जानिया राजा मालिनी बिटुइया हो कि हमारा तक लेना राजावा होई बजाए छरावा हो कि हमारे तक लेना राजावा होई बजाए छरवा हो कि हमारे तक लेना अब की गुनाहवा मैया माफ कई दिहा तू हो कि हम त जननी ना मैया मालिनी बिटुइया हो कि हम हमारे जननी न अब की गुना मैया माफ कई दिया तू कि हमारे जननी ना मैया मालिनी बिटुइया हो कि हमारे जननी न मम्मी जी अब कंफर्टेबल जगह देख ली केवना साइड मतलब सूत पूर्वे पश्चिम से न सुतल जाला हाँ, गे काहे से कनी। कि 9 दिन रहे के बाटे आ जौन जौन कहलर नहीं जय वो सब डला गिल बाटे एकरा में तो चली अब सूती घर हो दथी लेवा जा जाइए तन के और बोवा जा ना अरे भाई सुती ना हां पहले रख दे कने रखा छोटी बिच लिया दी हां हां का मैं घर कर पर नहीं कपड़ा पर कुछ रखा मम्मी जी ना हाँ कुछ रखा जा तकियो के ना लगी ऐसा तो आदमी जब लास्ट में दिक्कत बुझाला आ नहीं बस फिर जे सुती आसन लगावल जाला हां धोला न बुरा में हां जी बोल बा
ए मम्मी जी रह जाए ना जी। हाँ हो कोनो चली दिक्कत दीदी ना हाथ ना लगाई ओनिया ले समय है समय है। मम्मी जी तो ध्यान लगैले बानी से माई जी माफ कर गलती सही और ये ने छाती पर रखला। हाँ गिर जाई मम्मी जी कोनो दिक्कत नहीं ना लागत नाही ना गिरी रात भर ऐसी रही। हाँ ए छोटको हां दीदी कनी सुनो बताओ तनी ना रात में चढ़ल बा दादा डर लगता ना सास चाहे गोतिनी चाहे ननद हम ही ना सब कुछ बानी बैठा है जगह कहनी हम जाता नहीं समूह भरे के बाटे ठीक ना आई बड़की मम्मी के डलिया दे देबे आ बढ़िया से अपन केवाड़ी वाली बन करके रखने दिन तो नमी चढ़ल बा बचिया। ठीक बा दीदी हाँ लेकिन एगो बात कहे के रहे रउआ से का मची हो देखा नैहर जाए ना देब नैहर जाए के नाम मत लिह। ना दीदी बतिया सुनी ना हाँ कैसे कहीं हमरा लाज लागत कहूं मेरे रउआ से गजब हाल बाटे। कहनी कि 1 महीना के हमार बउआ रहे तरह वैसे ना बतैले रही लेकिन हम पेट से बानी हमार 2 महीना हो गई बउआ। तेरे बउआ के के हो। हाँ दीदी आई हो दादा या का खोई धीरे बोला दीवारों के कान हो खेला देखो चचिया ले बचा रही है ठीक नुडैनिए चाची ले बाप दीदी जैसन कुछ ना होला। एक कने हम पतिया ले बानी ठीक नु कानो कान खबर मत लागे दी हो ठीक है। ठीक बा दीदी रउआ कहता नहीं तो बढ़ जेठ बानी तो मानते एक तो मत बताइए आय अभी अपन नैहर मत बताइए सीधे 5 महीना हो जाई तो तहर माई के हम गुड न्यूज दे फोन करके ठीक नु। हाँ आ गाँव जाए के नाम मत लिह। इमली के खाए के हमरा मन करता खट्टा खट्टा। अच्छा बबुआ जी आओ तनी तो हम फोन करके आ मंगा देते के बा हो तो की जोरन बा जोरन बा घर में जा चाची जी भाई ठीक। हाँ छुए लायक नहीं के चाची जी ऐसे ना छुएला सी अच्छा ये छोटन बो है तो रोजाना तो नहीं की। हाँ उहे है सोजा ना देखले रही दूसरा दे में का ई कैसे कहता ना नहीं चलली है तो बुझाला चाल से मेहरारू के बुझा जाला रहुओ गजब बात बाबे कनी रोवा के छुए लायक ना रली यही से ना छुली गईली। अब आदमी खोल के बोलो कहनी की जोरन बा ये चाची जी कैसे रहुआ बतावत बोलत तनी जी बताई कि नवरातन चढ़ल बटे रोवा जोरन मांगत तनी उनके पर तवार के रोवा लेके गए रही दूध तो हमार गाय के तबीयत खराब हो गई जाए। अच्छा ई बतावा जा काला पकबू जे हम कहतनी माने हम गांव में डाइन हो गइल बानी कावना के चबावतनी हो यही मिजाज हमर जरूरत न त मन कटा का से का कर दी मत द जा। ए चाची सुनी ना ए चाची जी तो डरो लागत है कराली ई कैसे सूंघ के बता देती है केकर लइका होके के बाद केकर का होके के बाटे मतलब पते नहीं के चल ई सही में डांस सिखले बाड़ी छोटको ए दुलही। हां दीदी ओही दर सुनो हो ये हम का कही हमरा तो कुछ बुझातो नहीं के कोई घर में बड़ो जेठ नहीं के कनेवा के हम नैहर भेन दी का तो बुझा बड़ी चोट भूख लगलो पेट में खाता मीठे मीठे तुम एक जीरा मत रहो ठीक है तो तू अपन भाई के बोला के आ तू नैहर चल जा कने आ ना दीदी हम रोवा के छोड़ के ना जे ना हो कने देखा तारा गोड़ पे गिरत नया बात होई ना तबे के बेरी आई हो कने आ ना रोवा बिना अच्छा ना लागेला हो जा मन ना करला हम रोवा के छोड़ के जाए के आई तनी देखा ना गइल नहीं उनका घर लगनिया खुलत रहल त हई तू कर देले जतनी तू कर देना हई पूछ दी। हां पूछ दे अच्छा ठीक है पूछ देता आराम से पूछ घर को चल जाए दीदी लेकिन कहते तो हम ना दे कने हमरा त डर लागत कैसे चाची जी को तड़ी कने का दोसर देह बा सुनेर बे डाइन सुखबु सी मतलब बगलिया के चाची जी हई सुमित बबुआ जी के माई तू चिरत नहीं अच्छा छै इंद्री के दैनिया चाची हां अरे रे माता मुंह देख के डर ना लागल हो दीदी तबे तो भगनिया नो हां उही न कहनी त मुंह देख के डर ना लागल हो तो का करे नैहर जाए ना दीदी, हम गोड़ पे गिरत ना जब जाए। बता दे आगे 200 हाथ जोड़त तनी हम के उतर तू अपना माई के फोन लगा के हमरा के जल्दी चला दत आई रखा हम आवतनी ठीक है चली बाग दीदी नु का जाने पहले के जमाना में रह गोली की डाइंग कर ली संडा ऐसा कुछ बात नहीं के आई भगवान ना चाहिए तो ले आदमी मार लियो हमरा के बहाना कइला सिया डाइन समझ के तोरा के हम बताइम तू हमरा के डाइन कहताइस ठीक बा बुझियो
ए बुचिया हाँ माई ले आओ चीज ले आओ। ले का माई बनैले वाली रे गुड्डी गुड्डा। ए जले हट जाके खाना बना। केवाड़ी बंद कर दिए केहू आवे जना के नामे। केहू आई त कदी माई पूजा पे बैठल बिया। नारियल फोड़ दम खाई। का ऐसा तनी माई का कर दली रे माई हट जले हे जले हट ई का करथी हे जले हट हट हरामजादी। ए माई कबरा पे तेल रख दी तोरा। छू मत हमरा के हट जले हट ताई दे नारियल फोड़ के हम खाई। भागे जले तर ई का ए मोजरी माई तो तबे ठीक नहीं थे। माई रे भैया देखो ना के का हो गइल बा हम जाते खाना बना के का आते हो गइल? पूजा पाठ भइल तोरे कट चप्पल निकाल के बैठी ना तो रवा के गाड़ी देते निहाल कर दिया। पूजा पाठ फिर से होते बैठो जैसे कंटिन्यू चप्पल खोल के होता तो कहे ये भैया डॉक्टर को बुलावे के पड़ी माई के का होल माई बोलते का नहीं कि पतिया? पहले ना हम जानत हई कि माई का कर माई के साल लिया के बढ़ा दे अनाज लेकर। जल्दी जल्दी भाग सनी एक्शन। काहे माई फुलवा सूंगा थी रे। काहे रोवा थी माई माई। अरे हट हरामजादी। माई भैया देखो ना माई के डॉक्टर बुलावे के पड़ी कैसे तो कापतिया साल लिया के बढ़ा दी। अरे भाई जट जट अरे माई माई पूजा पाठ हो गइल त दू कवर खा ली हमें खा लो खा लो सुन एगो बात और कहते तोरा ले खा त लेबे करम दशहरा में पूरा टोला मोहल्ला में तोरा कोई घर जाए के नहीं ना गली में निकले के बा 10 दिन घर रही अस्थिर क्यों कुछ कहला सका कुछ कहला सका साला जब जाता नहीं गली में तब हम देखत नहीं कि हमारे गाड़ी जाता हम पीठ पीछे गाड़ी देवे दे देता सुन त कौन गाड़ी देता है जे नाम लिख के जो लिख है जे नाम देवास पर हमरा नाम लिख लिख माने का हम कहीं मैं एकदम तू नाम लिख है जा तोर नौकरी के पैसा जो ले रहा है का ओकर का नाम हो ना बताओ करना हो राजू राजू चल और बोल केदार दिवले रह अच्छा तो काहे के ते नाम लिखत री असही जोन कहत अपन तोर बात सही हका दी का तोरा के डाइन कहत अपन पूरा आ टोला कहे दे डाइन कहता सुन त हमें जे देवता देवी के पूजा तनी माई जी के पूजा तनी रंथवाई हमरा देह पे बाड़ी क्यों का काला सो जाई काना के खइले चबैले बनी दू चार गो खा चबा के अस्थिर हो जे सब बुचियो जतिया जतिया कतनी अरे छोटिया अब करे हाँ माई एती करे भैया खाना दे जल हट देवास पे हटे जले हाथ पर धोले हो तब का हाय अरे जब ले बैठल बारे जब दिन ले गोड़े हाथ धो के घुसो तनी घर में हाथ गोड़ धो के घुस हाथ गोड़ धो के घुसो तनी दे तो रोके थी कदी ओ मायो कामना बोले पूजा हमारा बड़ी अलग लगत है इधर हट ना तू हमरा के ध्यान में घुस दे लिंग होखे दे माई में हमरा के लिंग होखे दे तनी चाकू एगो लेके दे दिए रजुआ केदारवा हमारा बेटा के नौकरी के पैसा खैले बाबा जोरन ना दिली सा ले हई छोड़ी लड़का के गंध आवता हैं कुछ ना ले
ए जले हट हट ए जले गोड़ लागली हाँ गोड़ लाग जय हमारी माई के हमरा बुद्धि दो ज्ञान दो हाँ जल्दी आब उठ पूजा कर दे हमारा से बहाना करत रहू कि हमारा गोतनी के कुछ नहीं के होखे के वाह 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 अब तू बचा हमरा से बच के देखाव एक एक चीज के बदला में बेइज्जत कर लेबे सन हमरा के ओए दादा उस पेटा दुखाता है दादा ए दीदी ओए दादा आई माई का बोलो कन्या आई दीदी लागो तो हमार पेटा में कुछ चूरा भूकता है दीदी ओए दादा कुछ करे लगल का ये दादा ये अरे दीदी हमरा के बचा ली ना तो मर जाई मां ये कन्या आई दादा ओए दादा हम का कहे तो आई भाई आई दीदी और तो मालूम है तो सही बात न आई दीदी दीदी हम क्या हॉस्पिटल में ले चली थी ना तो जान चल जाए आई ऐसी गुरु हम का कहे भाई ओए दादा आई दीदी और कन्या हां ओए चलना तो दीदी के मैं पेटा में कुछ छुरी मारता और कुछ रंबा हां दीदी हां ओए भगवान एगो त कतना दिन बाद सुनाई लटे ई सब का होखे लागल हो आई दीदी भगवान के मनाओ ऐसे गुरु जैसे काने सुनोला वैसे आंखें देखाओ ये भगवान का ऐसे होखे लागल एक्शन अब बोल तोर कहाँ से हम काम लगाई अच्छा पहले हाथ काटब फिर गोड़ काटब फिर करेजा काटब तब हमार करेजा के ठंडक मिली माई ए माई ओए कवड़िया खोलवाओ त खोल दी हैं माई रे हाँ चले कवड़िया खोल दी कुछ नहीं के बोलते और जोगा भी समरा से अब जोगो देखो तुम तरह के बचा बता अब बचा बच हमरा से माई दीदी हम ना जियो में दीदी आई दीदी माई कोई की घर फोन में कर करो दिए कि दादा हिम्मत रखा एकने भगवान करे ना हिम्मत रखा ना हम कहानी रे करे गांव में पहुंचा दी उ कौन जाइए चाची के खेला हटे के करे के बोल दे जी आई दीदी आई माई आई दादा अरे कने आए रानी हम ठीक रहो ओए भगवान अब हम का कही हम कोई से करे के ना छोड़ के जाइले बनो ताते नहीं जे रहले बनो त हम बुझाते नहीं के कने